1 मिनट ना लागल एक डिब्बा अब बतन डिब्बा देता खाली का कहां बा बिग देल डिब्बो फेंक देला हाथना तो दलीदर हम बा बने ना देखल ने दिवाली आई देखे भाई एक डिब्बा मिठाई आई रही बड़ दलिदर बड़ा सा 1 मिनट ना लागल 1 सेकंड ना गरियावे ने अब बताइए मैं कुछो माने कुछो नहीं महा बाड़ा लो महा ई लो जानत लो कि जौन खइला हलो तो उनको रुपए किलो बा ई का जानत लो आलू के भावे नहीं के जानत पेड़ा के हाल जानत भैया ऐसन तो हम भकठा ब्यास ना हम देखले रहनी ई त हमर मार्केट का बारे भइल बड़े अब नोच दी एगो बहुत पुरान बात हमरा याद बा नगेंद्र बाबू तने हमर बात पर ध्यान दे ई कब के बात बा जाना घरी हमर जन्म ना रहे जाना घरी मनोज भैया भारत के प्रधानमंत्री रहले जवाहरलाल नेहरू ओ घरी पार्लियामेंट के ही बात हो हमर बात तने ध्यान से सुनो भरतर भैया विपक्ष के नेता रहले नेता के नाम रहे राम मनोहर लोहिया एगो पार्लियामेंट में बात कहले कि बर्बादे गुलिस्ता करने को सिर्फ एक ही उल्लू काफी है बात पर ध्यान दें बर्बादे गुलिस्ता करने को सिर्फ एक ही उल्लू काफी है हर साख पे उल्लू बैठे हो तो अंजाम चमन का क्या होगा तो कहले पार्लियामेंट में आज हम कहते नहीं जिगिरसर में एक के भोजपुरी में समझी एगो बगीचा के बर्बाद करे खातिर एगो उरुआ काफी होला आ यदि हर दाढ़ी पर खाली उरुए हो खस तो बगीचा के हाल का है 1.5 पाना बात बोलले बड़े 1.5 पाना बात बोलले बड़े हमर दिमाग में ई गरम कर देले बड़े ऐसा ने कहू अश्लील शब्द के प्रयोग नहीं खन कइले बाप रे बाप एगो मरहिन बिया एगो मरहिन के मौसी ह कहते जे बूढ़ा के कादो लेब रे तो मुड़ी लेब रे माने हेहू के नाम ध देले बड़े माने ऐसन कोनो नाम बाकी नहीं खे तो सुनब जौन बाकी बानू देखा हमारे नाम नवा के नाम हलिया बूढ़ावा के एके है फास्ट मारता हम माने अस्थिर में हम नहीं खी हतना ब्यास के बोले के चाहिए हतना पछहरिया के बोले के चाहिए वो कहता जे ते बोका चुप रहो तो कहता कि ते बोका चुप रहो हमारा अभी तक ना बुझाइल जे आखिर मेन बोका कौन है वो कहता कि ते गधा चुप रहो वो कहता कि ते गधा चुप रहो हमारा बुझाइबे ना कल जे आखिर मेन खोचड़ कौन है हमारा बुझाते नहीं के जे माने कलाकार के लेके आई बड़ो जे मैं गधे के लेके आई बड़ो
ई खाली बोके के लेके आई लादी ढोए के बा हट मर देत नहीं ओए खचड़ बड़न तो एगो मरहिन बिया खेलतिया अरे तो महा दिया जे अरे हमारे के एगो आईफोन दे दा सर अरे हम गरम पानी रे गरम गादा अरे गादा के लड़ लेबे रुको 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 अब बड़ा बढ़िया जगह गरम भइल बिया हरेंद्र भैया हां एही गांव के नाम है जिगिर संड एजा से बिहने ले ले जइहा हमार आ ओकरा बदला में दे दी है अपन और ये जेल तो ये जेल और जेल हमर तो मर दिमाग जेल गरम, हम बोले वाला कलाकार ना ला अब अब कहत सब जे इनकर मूड़ी दे द का दो हमर गाड़ी दे दो बताई ई अच्छा ई गाउन अच्छा इहे आ गाउन नहीं वो माइक में बोला अब शब्द ना बोली जा मजबूत रुको ए गांवों के नाम बड़ा तुकबंदी में बा अब हमरा गुल दिमाग में जिगिर संड आई बड़े लगा का मरिन धइल टीका मरले बड़ा बुझाता जे आसाराम का भूपा हां करम देखे लगातार आ होई मरिन अरे त भारी मौक पे मर देता मौ गाड़िया मारावत तो ऐसन हो अरे अरे सीताराम हे दुर्गा माई हे दुर्गा माई एकरा पर दुर्गा माई ना तोरा पर महिषासुर कृपा करी लौड़ा से पीछे से पागल कहीं का ए भैया हमारी दिमाग ही हमार चट चल बड़े ए बाबा ताहरा बोल के बता बोलो बोलो आई मोय बुझाता के जे कौन ते बोका चुप रहो ते बोका चुप रहो मंदिर पर अब शब्द जन मंदिर पर अब शब्द मत बोलो अरे भैया हम के संत के मंडली हे भगवान कन्हैया जैसे रौरा द्वापर युग में ही नहीं देखो कुछ नया चीज सुनाई बाबा तू हर एक जगह एक ही गीत तू गाता हां ये कोई हम एह मंच पर हर एक साल आइले हां तो कुछ दूसर प्रसंग आइले हां पर साल आई रहनी तो 6वां दिन माता कात्यायनी के पूजा होला हां कात्यायनी जी के पूजा हम बोले रहनी हां आज दूसर प्रसंग आई तनी तरक दिखाओ तनी देखा अब ये रेलब जे चल जीवो गाजापट्टी पूंजी गाथा चल जाए गाजापट्टी तरह के भेजबो भैया जैसे द्वापर युग में आके रौरा द्रौपदी के लाज बचवनी जैसे त्रेता युग में रौरा राम बनी कहनी ओह तरी हे भगवान कन्हैया रौरा कलयुग में भी आई हाय कैसे भैया भाव लागल बा तयाई अरे रौरे अरे काज हरी आई कलयुग में रौरे बा आकाज हरी महाराज ना आई हां तब इज्जत बाची ना ना पहले एगो दुशासन रहे अब देखत रही जब मैं बोका दुशासन जुट गेल बड़े से बाप रे बाप हाथना कादाहा खचड़ के मंडली हम ना देख तयाई अरे रौरे अरे काज हरी अरे डूबी जाई धारा में जहाज परमादरणीय हमरा तनबट जगुड़िया अरुण वर्मा पूर्व प्रधान जी के माध्यम से हमरा के दिलवा ने पुरस्कार आग्रह करब पूर्व प्रधान जी से तनी मंच पर आए एगो बाला से हमरा का स्वागत करब अच्छा बनी ना वहां के नाम पर मिलता पैसा चलिए हार्दिक हार्दिक स्वागत बा माला डाल के कहता हूं आशीर्वाद बताई हसन त हम दलिदर ब्यास ना हम खले ई मर्द तही तारा कोनो को तरी तरह लाज नहीं खा बाबा एया ए
रवा विप्र देवता है तब विप्र देवता सरवा रही भिख मांगा मत बट माला डाल के आशीर्वाद ना दे लखाड़ी मार के जा आशीर्वाद। हार्दिक हार्दिक स्वागत बा तू भैया हमरा ए जे तू बैठे नजर काहे से कि हम तरह के देखत रहनु तो हम गाना भुलाई ना नहीं तो बड़का मुड़ के देखा का भैया गलती ना नु तारा के हम देखत रह हम गाना ना भुलाई गाना ना भुलाई बगिरा भुला जाए। भा लगले बबुआ तनी सिंगल मुर्गी मार के दिखाओ हां ए बबुआ ई धर्म के धरती है ईरान के धरती है हां कन्हैया के धरती है ये भीष्म पितामह के धरती है परशुराम जी के धरती है आये धरती पर वीरों की धरती जवानों का देश अब बागी बोलिया उत्तर प्रदेश आये वीर के धरती को है एगो मोरहिनिया के गरम हो गई अच्छा है बड़ा तोर मनोकामना पूरा हो जो देखो बिहने तक लगबे कहे जो अब ना ए बबुआ अरे धर्म के धर्म के धरती पर ए भैया पाप होता रोजे ए लबर लुटाई जाता हमने के ब्यास भैया ऐसन बात माने बोले के चाहिए जे कर्ण प्रिय लागे माने आए बैठा बेटा विचार करो कहत रहे जे बूढ़ा ब्यास नाचे ले पाछा ले आई नाचे ले आगा ले भगवान करस ए तिवारी बाबा तू हमरा अगवे नाच हम तेरा पछावे नाची बड़ा जमी ए बड़ा जमी हो तोरो निक लागी देखा तोहरो निक लागी कब जब भिखारी ठाकुर वाला 3 ताल लागी नोए लगवा तू कहे जे ठीक है दादा मैं हमारे बतिया को हतरा अल्लाह का तारा अपना का बन है विचार करो बे बबुआ अरे धर्म ए भैया पाप होता रोजे ए अब लुटाई जाता धर्म के धरती पर पाप होता रोज आबरू लुटाई जाता आँखिए के सोझे हे भगवान अइबा ना तेजा लाज ना बाची तया के बचाई अरे लाज हरी अड्डू भी जाई और कहो एगो तरह का सलाह देता मनोज भैया इनका नाचे का बा तो कह दी कि रामदेव बाबा के योगा करो कम से कम हई पेटवा पचकावो आई पेट तो निकाल देला बड़ा बुझातर जे गाभिन गदही है अरे कपाल भाती पेट भस जाई गाड़ियों में रही है देखा अश्लील शब्द का प्रयोग ना अश्लील शब्द एको ना अश्लील ना होला हमने के संत के मंडलिया हमने हाउ पहले अपना मरहिन के पहले मना कर मना करो
सुमिरन में ही हमरा के का कह दल बड़ी कि हम इनका के सुमिरन में कुछ ना बोल रहे ना आ जान के ना बोलनी हम हाँ का है काहे कि जे हम हर एक सलाई ले लोग कहि जे बूढ़ावे गलती कइले बा पहले बुढ़ावे खोदला सा हट, हट, हट। अरे मर्द तनी तनी लाज करलो शर्म करलो हाय देखे आई देख हाय देखे ई बहुत नकेंद्र भैया इनकर भोजन कइल हम देखनी इनका मंडली में बड़ा है एगो बाप रे बाप अब कहीं मत 14 पतई पूरी खाए अब सुनो आज के बाद नकेंद्र भैया तरह से कह देता अब जब भी प्रोग्राम होई ठोंगा में दे रुको अब ठोंगा में बन क के एगो ही पूरी अब भुजिया ए लोग के दे दे आज हमरा बुझाइल है जे ए लोग के मंडली खाली तब बुझ जा जे पंचायत घर के बोका खाली हले जय दादा भा लगले बबुआ काहे तुम मन मरले बड़ा अरे हंसो अरे हंसब तबे न ठीक रहे का ना हो गोविंद हेयर कटिंग सैलून वाह जा भगवान तरह का बनौले रखो रुका हो कहत रहे जब बूढ़ा ब्यास के भंवरी छील दिया का तो हम लड़की अस लागो अच्छा के छीली के छिली तू छिलबो सुनो आवा हमर मय छिल आवा सुनो ए नहीं अरे आतना दिन के बार जामल बा मय छिल द तना बोड़ गइल बा बार में ए मर्द तू काहे खातिर छिलबो अभी कहत रहे हम छिल अब सुन लो तारा लो अपने में निर्णय कर लो जे पहले के छिल हम ना ए भाई हम काहे खातिर कह जाए तू हमार छिली और तारा लो अपने में पहले निर्णय कर लो जे तू छिलबो बढ़िया के उ छिल तार पे कर लो भाला ए बबुआ अरे दुनिया में केहू ए बाबा अभी आई समय के अनुसार अरे नहीं ठेकाना दुनिया में भैया केहू के नहीं ठेकाना पहले नियन लोग अब हम बाना केकरा पर विश्वास करबो हरेंद्र भाई ए घड़ी त भाई के भाई पर विश्वास नहीं ना बाप के बेटा पर विश्वास नहीं अरे बाप के बेटा के बात छोड़ा ना ए घड़ी मर्द के मेहरारू पर विश्वास नहीं अब मेहरारू के मर्द पर विश्वास नहीं मर्द कोई बड़े बाजार है तले न मेहरारू ब्यूटी पार्लर में ढुकल पड़ी का करबो एकर मतलब जे कहियो हवा मिलल बता ठीक बा हे भगवान तैयार आपके बिगड़ल बनाई दी अरे समाज हरी डूबी जाई धर्म के जहाज हरी समय 12:15 होखे वाला बा 10